सवित्रे इदं नमः। ओम अद्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहिंगच्छ सर्वान् जम्बयान् सर्वाच्च अतुजन्योदराचिपरा सुवस्वा इदं रुद्राय इदं नमः। ओम भूर्भुवस्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा इदं सवित्रे इदं नमः। ओम विद्यन्दनुकादिनो विशल्यो भावामुत अनिशन्यस्य यैषव अपुरस्य निषङ्गदी स्वाहा रुद्राय इदं नमः। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा इदं सवित्रे इदं नमः। ओम मानो मान्तमुतमानो अर्भकं मानवोक्षन्तमुतमाना मातुपितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्रीरीशः स्वाहा रुद्राय इदं नमः। ओम भूर्भुवः